ज्ञानी रे, ये मांडेची काई रा। हिरा। ज्ञानी हो, ये मांडेची काई रा। तयारी रा। अरे! ज्ञानी रे, जाणेरी कराला तयारी रा। बोला, बोला। हा, हा। बोला, बोला। बापू रे, दकसे राजा रे घरारा। बापू रे, दकसे राजा रे घरारा। राजा। हो, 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 हो। हा, गिरजाबाई ज्ञानदेव चव्हाण, रेवाळ कुंडगीरवाडी। हा। ये भेने समिती 21 रुपया पारितोषिक आव, धन्यवाद। ये भेने छ नांब्या चार। हा। दक्ष राजान बेटी रा 59। वा, वा। 59। 59। आणि 60वी बेटी आबा। 59 भेने महाराज ओढण पेरताणीन बापेरो कार्य छ। मार बापेरा आज कार्य छ। सालीमेन बला लिदो। एकीन मान छेनी, एकीन मान। जना वो टाइमेन 59 भेने जेर जेर मालकेन लेलदी, अन जेर जको वाने पर बेसताणीन राजा दक्षार घर आवगी, दक्षारे घर जा। आज मारे बापूरो कार्य आहे रोजा। कुकरन जाऊ रे। आज मारी याडी रो कार्य आहे रोजा। ताणीन। हा। याडीर कार्या सारू आज गोळा हेगीच, गोळा आज। बाई हमर मार माहो कर आइए। बाई हमर मार माहो कर आइए। बोलो, बोलो। बाई हमर मार माहो कर आइए। हाय भजन सामळताणी सुभाष परशुराम चव्हाण। हा। ओ पोलीस पटला समिती डोकरन 101 रुपया पारितोषिक आव छ। उदिने खातेती आदिमाया शक्ती ओन हरो भरो रखाडे। सेवालाल महाराज की। बाई हम कार्य करेन आइए। बाई हम कार्य करेन आइए। अरे। हम मोरे प बेसताणी आई। बोलो। ओ हो हो हो। ई भजन सांभळताणी बाबू दीपला चव्हाण। हा। हा। ओ माता माऊलीरो मोठो बेटा। ओर समती 51 रुपये पारितोषिक आव, धन्यवाद। ओ दिने खातेती श्री सेवालाल महाराजाने खाते करी सतपळगु। सद्गुरुनाथ भगवान की रोहिणी आणि इंद्रदेव दोई बेसताणी मोरेप चले जारे। सती नामेर छोरी जंगलेर माई। ओन देख लिदी उचेती मोरे परती बेटी बेटी। ओर वान रे मोरेरो। हा। उरेन केलागो, आपण से भळताणी केलागो, आज केलागो कार्यान जारी छा। वा। अन बाई केलागो जंगलेर माई। हा। एकली दकाव, एकली जा। दडी अरे अरे भेनड बाई को आल। दडी अरे अरे भेनड बाई को आल। भला उमेली जो भेनडे बाई को आल। भला उमेली जो भेनडे बाई को आल। अरे, अरे, भेनडे बाई को आल। गडी अरे अरे भेनडे बाई को। हा, हा। विकास संजय चव्हाण, रेवाळो कुंडगीरवाडी। मार नाना नातोरस करताणी 101 रुपया पारितोषिक आवछ। उदिरे खातेती जगदंबा माता माऊलीने खाते करी सद्गुरु सद्गुरुनाथ भगवान की। साली भेने गोळा हेगी। हा। आन सती नामेर छोरीन बलाय कोनी। जना वो टाइमेन नारद मुनी केलागो, आज केलागो दक्ष राजार वत वेदने छ। हा। ओर सारू केलागो से भेने आवगी छ। हा। नारद मुनी चलो जारो छ। बापू, घर घर चाडी लगाडू। पछ वो टाइमेन केलागो, साली मावगीच केलागो, ओनच का बलाय कोनी, ओन का बलाय हे? सत हो नारद रे गळे मा वीणा। जय हो नारद रे गळे मा वीणा। बोला, बोला। बाई ए वाजेनी काई करू वीणा। जय हो वाजेनी काई करू वीणा। आहा। हो, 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 हो। अंकुश रामराव चव्हाण, ओर समती 21 रुपया पारितोषिक आव, धन्यवाद। ओर सारू नारद मुनी जाताणीन पार्वतीन केलागो। हा। बाई केलागो जंगलेर माई बेटी छी। सालीम भेने केलागो याडी बापेर वत केलागो मंडपेर माई। कोनी के कोनी मोठ भेने ना। मन के कोणती के लागो। हा। सालीम के लागो, जा मेलीस के लागो, तोन का बलाय कोणती, तोन का जा बलाय कोनी। जना सती नामेर छोरी महादेवेन के लाग। काई के बाबा? पतिराज के लागो, मार याडी बापेरो के लागो कार्य छ। मारी सालीम भेने के लागो, गोळा हेगी छ के लागो, आपण भी जावा, आपण भी जा। जना महादेव के लागो, आपणेन के लागो, मान पान छेनी। लारेर बारीन के लागो, एक बार तारा मारो अपमान करनाको छ के लागो। पण बाई बापड़ी एखांदी रे आप दसराव रेणो, अन जमाईरो न ससरेरो भांडण हे जाणो। हा। जना उरेन काई केला, एखांद बार के भी दिने हणू तोना, एखांद बार बोल भी दिने हणू, बस तोन जायेन काई हरकत छ करतान कुण कच मालका। मालका कच जना वनच का स्त्री हाट, बाळ हाट। ओ टाइम है ना? हा। हाट मानेनी बापू। महादेव के लागो, म काई आवळो कोनी। इदे के लागो नंदी छ, वो कन बेटे छ के लागो, वंदून लेला, तोन जर जायेर हणू तो तू जो, पण म आयवाळ हो जा। चली आवे सती छोरी चली आ। चली आवे सती छोरी चली आ। बोला। चली आवे सती छोरी चली आ। बोला। नंदी पर बेसतानी चली आ। ओ नंदी पर बेसतानी चली आ। चली आवे सती छोरी चली आ। ओ नंदी पर बेसतानी सारी मोर गन लेतानी, हनु लातानी नंदी छोड़ दिनी। आन ऊ सती नामेर छोरी, जत काई भेने बेटी छा, जत काई याडी बेटी छा, बाप तो देखेन तयार छेनी। वोन कोई बोलेन तयार छेनी, तयार। और सारू। हा। अब के लागो, आतानी आवगी छ के लागो, मन कोई बोलरी कोनी। हवा। जना मनेर माई विचार कर लीधी। 10 लाख रुपया डगर जाणो होता, पण अपमान नाही होणो। और सारू, मनक्यान मार देणो, पण नाम बे अपमान नाही होणो। सती नामेर छोरीन वो 59 भेने बोलरी कोनी। हा। याडी बोलरी कोनी। जना वो टाइमेन ऊ नंदी लान वत छोड़ दिनी। टाइमेरो बंधन छा। मारो कार्यक्रम आतच थांबतू छू।